कयो दिल पर संयते मिठल मेरे बानी अमादी चढ़ ले आए दिल ज्ञानी अला सिंध खाओ करे ही कहानी मदीने जमानो मदीने जो पानी वो मदीने जमानो मदीने जो अल्लाह करीम खान सुबह सा सवाल जेकी मुझे महबूब जा उम्मती आयो अल्लाह का कहां आबाद हो दोस्तन असा के लाइक कयो अल्लाह उन जे रिज़्क रोजी माल इज्जत बचड़न में अल्लाह ताला बरकत अता फरमाइंदो आवां जो दुआगो आया जिथ भी तमा हुजो अमा के दुआ है अल्लाह तआला आबाद हुंदो मदीने वारो साईं अमा के वधाई दो जा पीरी प्यारा भा अरब कंदो तहां गुलाब जे गुल जियां मुरकंदा महकंदा रहंदो मुझी अमा के दुआ है साईं बिल्कुल असा के दुआन में याद कजो मिठा साईं तवां जी जुती फकीर मिस्कीन जो अखियों अल्लाह तो के आबाद कंदो मदीने वारो साईं तो के वधाईंदो रब करीम गुंबद खिदरा वारो मदीने जी तो के हाजिर नसीब थींदी जा मिठा हर जेकी के दोस्त नातुं बुलंदा इंशाअल्लाह ताला उनकी तस्वीर स्क्रीन पे इंदी आऊं दिसां तो वेठो आवां के मामा जे ला दुआ गो आया रब कंदो तहां मदीने जे गुंबद खिदरा जी ज़ियारत नसीब त अल्लाह कंदो तहां सदाई आबाद हुंदो हिक काफी लिखला असां जे मुर्शिदन करीमन महबूब दिलबर साईं जे मुर्शिदन करीमन की आऊं दिल चवे थी हिक या काफी तव्हां जी खिदमत में पेश करे दिल वजान सां ॿुधो अल्लाह वारन जा ॾिसो मिठा साईं अहिड़ा बोल हूंदा आहिनि जेकी पढ़िया वेंदा आहिनि त अॻियनि ते असर रखंदा आहिनि ऐं बिल्कुल अल्लाह जा कामिल वली जेके हूंदा आहिनि ऐं पंहिंजे मुरीदनि खे ईअं सम्झंदा आहिनि त ही असांजा बच्चा आहिनि अचो महबूब हज़रत महबूब इलाही घोट जी अवां खे काफ़ी पेश कयां दीवानन जा गाऊं करे थी बुदिड़ी मुझी हो यार मिठा दीवानन जा दाऊं करे थी बुदिड़ी मुझी यार मिठा दर्दन लातिया धूमधड़ी अला बस कन पियो गल मिठा दीवानन जा दाऊं करे थी बुदिड़ी मुझी यार मिठा दीवानन जा दाऊं करे थी बुदिड़ी मुझी यार मिठा है दिलड़ी जवे थी अलवी पाया समझाती वारी वसाया पर मुर्शिद को मिलो बोल लाला मुर्शिद का मिलो बोल जो सलाह सिक जा ये उल्फत संदी और विजे भलाई संदो बाण पो एड़ो दिलबर हूंदी साण वनी रसंदे रब के है दिली जवे थी अलफी पाया समझाती वारी वसाया मथो गाणो जुती न पाया एड़ा इश्क कया कमाल मिया दीवानन जा दाऊं करे थी बुदिड़ी मुझी यार मिठा दर्दन लाती हो धूमधड़ी अला बस कन पी गल मिठा दीवानन जा दाऊं करे थी बुदिड़ी मुझी यार मिठा
ऐं अल्लाह बिरियो अंदर में बायूं बायूं जिया में लातूं जानब छोरियूं पर छिनी छॾन यार लाला छिनी छॾन यार कर गंढण जूं बोलियूं बंधणनि में मिलियूं हुयूं ॾिनियूं अमन हुयूं लोलियूं वो भूरल भरजो कयो कुर्ब हबीब अल्लाह बिरियो अंदर में बायूं बायूं जिया में लायूं जानब छोरियूं सूरो वञनि था सीनो सायूं ओ सहण जिलो मजानिया दीवाननि जा जाऊं करे थी बुतड़ी बोली यार मिठा है दीवाननि जा दाऊं करे थी बुतड़ी बोली यार मिठा है जोगी थी मां जोग कमाया जुना दो वजाया बेहोसन बरे वसाया ओके नमिया मुखे मालनिया दीवानन जा दाहू करे थी बुतड़ी बोली यार मिठा है मलंग मस्तानो इश्क कयो प्यारिया रोज लड़ो इल्म अपनो जो शरीयों बिरियो कयो बेआलमिया दीवानन जा दाहू करे थी बुतड़ी बोली यार मिठा है इश्क अंदर में बारण दाया रंधन जी जिगर जेरा इश्क अंदर में बारण दाया जिगर जेरा हद घिणी जाया बीरा दर्द जी कया चांगाल मिया दीवानन जा दाहू करे थी बुतड़ी बोली यार मिठा हजरत महबूब इलाही जा और अजाई मुजन पंजो पान पसाई साईं हजरत महबूब इलाही जा अर्जा अजाई मुजन पंजो पान पसाई दर पंजे तेरो यार लगाई वो दौलत माल मिठा दीवानन जा दाहू करे थी बुतड़ी बोली यार मिठा त अल्लाह वारन जा बोल जेके हिन एड़ा बोल खुदा वारन जा प्यारा ते पिरी प्यारा भा जरा अल्लाह वारन जी का काफी का वाई का नात का मनकिबत हलंदिया वो आशिकन जेके दिल हुंदियूं खरीब मोहब्बत वारन जो दिनियूं खरीब तावा जो दुआऊं हैं मुझे प्यारो प्यारी लिखे तो आमीन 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 अल्लाह तो के आबाद कंदो जन जन भी दोस्तन असा के लाइक कयो जन भी असा के कमेंट कयो उन जो शुक्रगुजार आहियां बस एक काफिया महबूब मुर्शिद दिलबर साईं जी मातली वारे घोट जी कवे थी त आऊं इहा काफी आहां जी खिदमत में पेश कया छो जो अल्लाह वारन जा बोल जेके हुंदा आहिनि मिठा बिल्कुल दिल के सुकून नहीं फर्क नमाज में फर्क इंदिया नमाज में पढ़ंदो आ नमाज जो सायो कंदो आ नमाज में फर्क नहीं सुकून मिलंदो आ ऐं मुरीद तालिब के पंजे महबूब मुर्शिद करीम मंजी लिखल का नात लिखल का काफी जदों पढ़ंदो आ तो हुन जी दिल बाग बहार बंजी वेंदी आ त आऊं जो दुआऊं आहियां
अचो ही काफी महबूब मुर्शिद करीम दिलबर साईं वातली वारे घोट जी मुखिला ॾिसोन त आशिक़नि विकण जा केड़ा न सुहिणे अंदाज़ में लिखियल बोल न जेके केॾा भी इंसान दिल जा पत्थर हूंदा आहिनि पर जेॾी महिल का शइ का मंतिक़ पढ़ी वेंदी आहे बिल्कुलु हुननि जे अखियुनि मां लुड़क सावण जे मींहं जीअं वसी हिननि लफ़्ज़नि सां उहा काफ़ी तव्हां भाइरनि जी ख़िदमत में पेश कनि दुआ कयो त अल्लाह ताला मूंखे गुंबद खिज़रा जी हाज़िरी नसीब पीरी तुझे प्यार जो जनी लुत्फ लदो कडी कसरत कलब मां अंदर अलफ विधो दिलबर साईं चवे विया सही सिधो अंगणा अजीबन मजे पंहिंजे मुर्शिदनि सां मुहबत रखी वेंदी आहे पोइ माण्हू ताना बि हणंदा मयारूं बि ॾींदा आहिनि मिहणा बि ॾींदा आहिनि यार काॾे चरियो थियो काॾे दरबारनि ते वञी थो उते दरबारनि में छा पियो आहे पर जंहिंखे जो वखर जंहिं दुकान तां मिलंदो उहो उन दुकान जी ॻाल्हि कंदो मुंहिंजा पीरी प्यारा भाउ त अलाह वटि हर गंज जेॾीमहिल सोना चप चोरींदा आहिनि हथड़ा खणंदा आहिनि इंशाअल्लाह अल्लाह ताला उन्हनि दुआ क़बूल फरमाईंदो जे तुझे सूर मिला तो सूर मिला जे सूर मिला तब सादा सी जे सूर मिला तब सादासी जे वो सूर मिला तब सादासी वही कयार जाए वठंदासी न कान न कंहिंजी कढांदासी न कान न कंहिंजी अला कढांदासी वो एक यार जाए वठंदासी वयो जन्म जी सिर के साथ वठी था हमला कने अलाड़ वठी ओ वयो जन्म जी सिर के साथ वठी था हमला कने से आड़ वठी था भाला गन से वो जे वो बाणवटी नमो अगियतनी जे कंदासी जे सूर मिला जे सूर मिला मिठा सूर मिला पीरी सूर मिला ओ सब सादासी इको यार जाए विदासी हाय असा पाशर चले रोयो असा मांजी मर्द मथे रोयो वो कंदा डांडन के असा ढेर आयो कंदा डांडन के असा ढेर आयो ऐ नाम दिसी असा मुणंदासी जे सूर मिला अल्लाह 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 ये सूर मिला तब सादासी एक यार जाए विदासी एक राजी हो हबीब मुझे सो मदनी मोब मुजीब मुझे
शल कामिल सो करीब हुजे वो बियो कोन कई कि न ॾिसंदासी बियो कोन कई न ॾिसंदासी जे सूर मिया वो तब सादासी हिकु यार विजाए वींदासी वो ॾिसो लगा संग तनी ज़मीरन के ॾिसो जाली पीरन मीरन के ॾिसो जाली पीरन अला मीरन के हक सजो सभिन के चवंदासी जे सूर मिला तब सादासी कोई कोई वींदासी जे सूर मिला बुध साया करमला जी बोलिया के ॾिसो करमल जी गिन जोलिया के ॾिसो साहुड़ जी वो गिन जोलिया के ॾिसो साहुड़ जी गिन अल्लाह छोलिया के असां जग जरकाए वींदासी जे सूर मिला वो तब सादासी हिकु यार विजाए वींदासी जे सूर मिला रब करीम तमारी रिज़्क़ रोज़ी माल इज्जत में अल्लाह ताला बरकत अता फरमाइंदो अल्लाह कंदा शाद आबाद हुंदो मदीने वारो साईं तमा के वधाइंदो अल्हम्दुलिल्लाह असां के दोस्त याद कयो पेरियां रब कंदो आबाद वरी सागी दोस्त याद कया वरी सागी वरी लिखे तो असां के दुआ में याद कयो बिल्कुल अमा दुआ में याद आयो वरी हेठा तस्वीर आहे ते आशिक रसूल जी उन याद कया वरी मुझे महबूब मुर्शिदन करीमन की तस्वीर उन असां के याद कयो अल्लाह उनके भी आबाद जाफे शाद आबाद वरी असां लिखे तो आमीन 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 अल्लाह कने तू सदाई आबाद हुंदे मां जो दुआ वरी असां सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह जद तमा अल्लाह तमा के आबाद करे जद तमा पंजो नालो लिखंदा कयो त इया मुते एहसान कयो बस महबूब मुर्शिद करीमन जी बाबर मेमन हां बाबर मेमन करमी अल्लाह तो के आबाद या रूहानी बाबर अली रब तुझे रिज़्क़ रोज़ी माल इज्जत में अल्लाह ताला बरकत अता फरमाइंदो बाबर आऊं जो दुआऊं जिथे भी आई रब तो के गुलाब के फूल जिया मुरकंदो महकंदो रही मुझ तोखे दुआ है जित भी मुझे महबूब जा उम्मती आए नातू बुधंदा आहिनि वोट ॾींदा आहिनि मां उन्हनि जो तोराइतो आहियां अल्लाह कल इंशाअल्लाह ताला उनके गुंबद खिदरा जी ज़ियारत नसीब फरमाइंदो त मुझे महबूब बाबर मेमन करमी बाबर अली तुझी वली मेहरबानी मुझा भा अल्लाह तोखे खुश कंदो अल्लाह तोखे आबाद कंदो रब तुझे रिज़्क़ रोज़ी माल इज्जत बचण में अल्लाह ताला बरकत अता फरमाइंदो आऊं जो दुआऊं आहियां जेकर असां जो फोन नंबर आहे हिकड़ो टेलीनार जो 034 8 35 19 531 034 8 35 त अल्लाह तमा के आबाद सभी दोस्तन जो दुआऊं हां रब कंदो तहां आबाद हुंदो ऐं रब तमा जे रिज़्क़ रोज़ी माल इज्जत में अल्लाह ताला बरकत अता फरमाइंदो असां के प्यारा ॾिसो तमा नालो लिखो था मुके खबर स्क्रीन ते लिखजी अचे थो त फलाणे प्यारे तमा मुंजा रूहानी भायो रूहानी भाई तमा जो लतू मु फकीर मिस्कीन जो अखियों मुंजा मिठा रब तमा के आबाद कंदो
रब कंदो गुलाब जी गुल जी उमर कंदा रहंदो मूंखे उन्हनि जे लाइ दुआ आहे जेकर कंबर वारे साईं जो मुरीद आहे त मुंहिंजो रूहानी भाव आहे सजण साईं जो मुरीद आहे त मुंहिंजो रूहानी भाव आहे कंहिं बि बुज़ुर्ग जो मुरीद आहे अल्लाह वारे जो असांजो रूहानी भाव आहे अल्लाह कंदो आबाद हूंदो वरी तव्हांजी महिरबानी साहब अल्लाह तोखे ख़ुशि कंदो मुंहिंजा प्यारा मुंहिंजा रूहानी भाउ रब कंदे आबाद हूंदे जन जन भी दोस्त असांजे काम जो लाइक कयो आहे उन्हनि खे अल्लाह ताला गुंबद खिज़रा जी ज़ियारत नसीब फरमाईंदो ऐं असांखे दुआ में याद ज़रूर भला ॾिसो इंसान हिकिड़ो एहसान लाहे न सघे भला उन्ही जे लाइ दुआ घुरण सुठी ॻाल्हि आहे रब कंदो तव्हां ख़ुशि हूंदो पाकिस्तान जिंदाबाद पाक फौज जिंदाबाद जमायत अहले सुन्नत जिंदाबाद अस्सलामु अलैकुम